तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे आज के एक मोर नया ब्लॉग वीडियो के साथ। तो संगवारी हो, आज हे संडे के दिन, अउ आज तो कॉलेज में नइ जात हों, कोई नइ जात हे, मैं भी नइ जात हों। काबर के संडे, संडे के कोन कॉलेज जाथे? अउ संगवारी हो, हमर घर का भाजी बने हे, तेमन आप मन गेस कर सकथो। अउ मोर मम्मी मंगावत हे भाजी ला, हमन ला अच्छा नइ लागे, लेकिन मम्मी ला बहुत पसंद हे, तेकरे सेती। ये दे, दे, दे। खा रहे इस बच्ची को। तो संगवारी हो, अब जात हों मम्मी कर, अउ मोला भाजी वाजी पसंद नइ आय। मैं चाय में खात हों हमेशा, चीला हो चाहे रोटी हो, कुछ भी हो, चाय में ठीक लगथे। अउ कौन कौन चाय में खात हो, चाय में पसंद हे, तेमन कमेंट करके बताओ। ठंडा हे चाय ह, कैसे डालत हो चाय ले खात, भरा गे चाय ह। तो संगवारी हो, मम्मी मंगा हे भाजी ला, ए दे घर। अउ मम्मी ह एकदम स्पेशल चीला रोटी बनावत हे सुबह सुबह उही चूल्हा में। अब हमन संगवारी हो शहर में रथन ना, त एकदम कभू काल जलाथन ना मम्मी। अभी का बोलथे, ठंडी हे तेकर सेती जलावत हन चूल्हा ला। पानी गरम भी करे लगथे, ठंडा पानी नहा नइ सकन हमन ह। अउ ए मुनगा पेड़ ह टूटे रहिस ना, तब लकड़ी मन ला सकेले रहेन हमन ह एती। एदे पानी गिरत कतिक, एदे पूरा रखा हेवे लकड़ी मन ह। ओती भी मोर मम्मी ह, हमर घर बनिस ना नया, त एदे लकड़ी मन ला पूरा चीर चीर के रखे हेवे। इही मन ला जलावत हन अभी हमन ह। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, नाश्ता वास्ता करके मिलथन। संगवारी हो, हमर डहन बेंदरा हेवे, एदे छत में चढ़े हेवे, अउ एक ले हमर छत में भी हमर घर आ सकथे। ओ दे बिट्टू बेंदरा रे, ओ दे। देख डरे। लेकिन वो अकेले कैसे आ गया साहब? तो संगवारी हो, चीला सबो खतम हो गे, हमर मन बर नी बचिस हे, हमर मम्मी बर भी नी बचिस हे। मैं एक ठन बस खाहूँ, एमन सबो चीला सबसे ज्यादा पहिली एक खाइस ना, यही खतम करे चीला ला। पापा एक ठन मम्मी ला। तहन संगवारी हो, पापा आइस ना, तहन मम्मी के बांटा के बचे रही, तेला ओ पापा खा दिस हे। ए बेचारी पानी दुकान सब बर बनाइस हे, अउ मम्मी खुदे ल नी मिलिस ना मम्मी। काली भी संगवारी हो, मैं ह रोटी खा दे रहों, अउ मम्मी बर फिर नी बचिस, त मम्मी गाँव गे रहिस, त फिर पापा समोसा खवाइस हे। अब आज का खवाही देखथन। सब झन के नाश्ता करे के बाद ये कतका कन बर्तन के ठेका मोर रखे ना मम्मी, ये कतका सारा बर्तन हे, अभी मंजाए नी हे। अभी मांजहूँ बर्तन। तो संगवारी हो, हमन ह अभी खाना खावत हन नहा धो के, मम्मी भी खात हे, पापा खा पी के आगी तापे लागे हे, यही कर। अतेक धूप में मधु भी खावत हे खाना, न रे लड़की। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गे हे, अभी हमन सोए के बाद अभी उठे हवन, अउ अपन बर्तन वर्तन मांजे हों ओदे में ह। फिर ओकर बाद अभी आहूँ एती, अउ मोर मोजा ल निकाले बर। ये मोर मोजा, एकदम ठंडी में ना मोजा जब तक नहीं पहिनबे तब तक बने नहीं लगे। अउ आप मन कौन कौन से गांव से हो, तेला आप मन, गिर गे रहो, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। मैं जात हूँ ऊपर साइड, पानी अउ कॉपी धर के, गिर जाही एक हाथ में धरे हूँ पानी अउ कॉपी धरे हूँ, छलकत घलो हे पानी ह। ऊपर में मोर भाई हा एकदम जुगाड़ जमा के बैठे हवे, दोनों झन पढ़बो ही करा। कौन सा पेपर हे कल? इंग्लिश। हो गया याद? नहीं। तो वाले याद करे, करे हो इसको? पहली प्रश्न उत्तर याद करो। तो संगवारी हो, मुँह बढ़ गया। ये बंजारी लिखा है ना? मोर भाई के राइटिंग ना देखो संगवारी हो। बंजारी लिखा है ना? बंजारे। बंजारे गए, बंजारे गेट एक्सपोज्ड टू। बंजारी हरे ना? आई आही ऊपर। बंजारी। संगवारी हो, ये टूरा ना स्पेलिंग बहुत ज़्यादा मिस्टेक करथे ना रे। इंग्लिश में लिखा है, हिंदी में काबर लिखत हस रे? फिर याद हो जाई जल्दी। अच्छा, देखा तो संगवारी हो कैसे करे, ए है ना, ओला इंग्लिश में है एला, ए इंग्लिश में है, तेला वो हिंदी में लिखत हे वर्ड मन ला, तहन जल्दी से याद हो जाही। ए का लिखा है? तो संगवारी हो मिलथन पढ़े लिखे के बाद। मम्मी भी गए अभी बाजार, और का का लाथे बाजार से तेला दिखाहूँ आप लोग। तो संगवारी हो, सबो झन हमन पढ़े बर आहन, अउ हमर मोहल्ला में रथे नितिन चाचा के लड़का, अउ भी आए हेवे। हाय, मोर बहिनी पढ़त लिखत नहीं, अभी उठत 5 बजे, मम्मी आही त भरही एला कहिके न रे। ए दे, सब झन पढ़त हवन।